आई बरसात म्हीना सौन ओ, रिम झिम करी फुहारां पौन ओ। डोगरे माह्नू, डोगरी बोल्ली ते डुग्गर देसै दे वासी, ते डुग्गर देसै दे वासी। जीना डोगरें दा, जीना डोगरें दा। नमस्कार, जिन्ने बी साढ़े चैनल दे दर्शक दिक्खा दे, साढ़ी तरफा दा सारें गी राम राम। ते तुसें दस्सी देचै, अज्ज अस थुआढ़ी मलाटी बड़े गै प्रसिद्ध लोक गायक अजीत जस्याल, ना सिर्फ गायक न बल्कि अच्छे राइटर बी हैन, कविता बी मती सारियां लिखियां ते कुछ इं'दे जेह्ड़े गीत बी आए, जि'यां सियाढ़ बावा, ते ओह्दे अलावा बी इक इं'दा प्रोजेक्ट आया। आओ, अज्ज इं'दे कन्नै मलाटी करने आं, इं'दे कन्नै इं'दी कवितें दी गल्लबात करने आं ते औने आह्ला केह्ड़ा प्रोजेक्ट ऐ, ओह्दे बारे च बी गल्ल करगे। स्वागत ऐ जी सारें कोला पैह्लें ते जी। शुक्रिया प्रदीप जी। जी जी। ते अस सारें कोला पैह्लें थुआढ़ा जेह्ड़ा जानना चाह्गे थुआढ़े सफर दे बारे च, तुसें पोइट्री कोला जेह्ड़ी अपनी शुरुआत कीती और थुआढ़ा जेह्ड़ा सफर अग्गें कुतै ना कुतै गायकी आह्ली तरफ गेआ उठी, एह्दे च कि'यां एह् रुख आया लिखने कोला, फिर तुसें गाना कि'यां शुरू करी दित्ता? प्रदीप जी, गल्ल एह् ऐ कि मेरा लिखने कोला गाना शुरू निं होएआ, मेरा गाने कोला लिखना शुरू होएआ। मतलब पैह्लें तुस गांदे हे? की के में सिंगर बचपन कोला हा। जी जी जी। लेकिन इक जिंदगी च ऐसी स्टेज I जिस बेल्लै मी, मतलब, सरकमस्टांसिस जां परिस्थितियां ऐसियां बनियां कि में उस्सै गाने दे चक्करै बिच गै, मतलब, चली गेआ, मतलब, रेडियो स्टेशन। ते उत्थै जेह्ड़ी, मतलब, मटीरियल हा, मटीरियल ओह् लिखियै अपना गै आपे बंदा पेश करी सकदा हा। ओह् ऐ कठुए दी गल्ल। ते उत्थै ऐसा होएआ कि उ'नें मी गाइड कीता, उ'नें आखेआ, "तुस, मतलब, अपना कुसै दा लिखे दा बजाए अपना अगर गाओ ते ओह् जैदा अच्छा ऐ।" जी जी। ते उस दिन कोला में लिखना शुरू करी ओड़ेआ। मतलब, में राइटर बी बनी गेआ, में कवि बी बनी गेआ, लेकिन सिंगर में बचपन कोला। बचपन कोला, बड़ी सोह्नी गल्ल आखी जी। ते अस एह् आखगे कि जेह्ड़ी अज्ज दी साढ़ी भेंट दी शुरुआत ऐ, तुस कुछ अपना जेह्ड़ा तुं'दा लिखे दा, उस्सै कंटेंट कन्नै करो जी। एह् मेरी पैह्ली कविता दी शुरुआत होई ही जिस बेल्लै पैह्ले बारी लिखेआ, उस बेल्लै रक्खड़ी ही कोई 2 दिन बाद। ते में उ'ऐ लिखेआ हा, "सारें कोला चंगा केह्ड़ा दिन ओह् म्हान ऐ, भैनू दे भ्राऊ दी जदूं अपनी गै शान ऐ।" ते फिर एह् हा, "एह् ओह् ऐ शुभ ध्याड़ा रक्खड़ी जिसी गलांदे न, बांह् गी ब'न्नियै पूर्णमाशी आह्ले दिन मत्थे गी टिक्का लांदे न।" बहुत बढ़िया जी। ठीक ऐ। बहुत बढ़िया। मिट्ठा मूंह् कराइयै भैन भुल्ला प्यार जगांदी ऐ, मनै च मतियां मेदां लाइयै बीरै गी रक्खड़ी पांदी ऐ। इ'यां ते काफी लंबी ऐ एह्, लेकिन में इसी इत्थै तक गै बोलूं। ते ओह्दे बाद थुआढ़ा इक जेह्ड़ा भजन बी आया, एह् ऐ साढ़ा सियाढ़ बावा। ते ओह्दे अलावा बी थुआढ़ा कोई प्रोजेक्ट आया जां फिर? हां, मेरा पैह्ला जेह्ड़ा गीत आया हा, गीत आखो, भजन आखो, इक, मतलब, इसी अस ड्यूल रोल एह्दा प्ले करी सकने आं, भजन टाइप गै ऐ। एह् में सियाढ़ बाबै पर लिखेआ हा और सियाढ़ बाबै दी एह् शूटिंग ऐ, इस्सै रियासी दे एरिया च गै, मतलब, शूट होए दा सारा। उस्सै बाद मेरा दूआ आया हा रिम झिम फुहारां। ओह् बरसात उप्पर में पूरा लिखे दा, ते बरसात उप्पर सौन म्हीनै उप्पर ऐ। मतलब, आई बरसात म्हीना सौन ओ, रिम झिम करी फुहारां पौन ओ। चौनें पासें हरियाली छाई ओ, में गाइयै तुसें दस्सी ना। जी जी, बिल्कुल, की के हून इ'यां बी सौन म्हीना शुरू लेई पेआ हून, ते अस आखगे कि जरूर तुस सनाओ। आई बरसात म्हीना सौन ओ, रिम झिम करी फुहारां पौन ओ, ओ आई बरसात म्हीना सौन ओ, रिम झिम करी फुहारां पौन ओ। एह् ही शुरुआत इस गाने दी। ते इसदे बाद मेरा इक होर गाना आया, ओह् तकरीबन 2 म्हीने पैह्लें निकलेआ हा। जी जी। ओह्दे बोल हे जीना डोगरें दा। जी जी। हां, ते ओह्दा शुरुआत ऐ, डोगरे माह्नू, डोगरी संस्कृति, डुग्गर देसै दे वासी, ओ डुग्गर देसै दे वासी, जीना डोगरें दा, जीना डोगरें दा। डोगरे माह्नू, डोगरी बोल्ली ते डुग्गर देसै दे वासी, ते डुग्गर देसै दे वासी, जीना डोगरें दा, जीना डोगरें दा। बहुत बढ़िया जी। ते कुतै ना कुतै अगर दिखचै, थुआढ़ा जिन्ना बी थुआढ़ा कंटेंट असें दिक्खने आं, ते डोगरी पर गै थुआढ़ा जेह्ड़ा सारा फोकस रौंह्दा। केह् बजह, अपनी इस मातृभाशा कन्नै इन्ना प्रेम कि'यां तुसेंगी? मातृभाशा कन्नै एह् ते तुसें मतलब बड़ा स्हेई गै आखेआ प्रदीप जी। ऐसा होंदा कि मी डोगरी कन्नै इन्ना ज्यादा लगाव होई गेदा, में आफिस बी डोगरी बोलना। जी, जी। में कुतै इक मतलब पब्लिक प्लेस बिच चली जन्ना ते उत्थै बी डोगरी बोलना। केईं बारी ऐसा होंदा कि कोई किश चला दा होंदा प्रोग्राम ते उत्थै पब्लिक बैठी दी होऐ जां मतलब कुसै ने गल्ल करनी ऐ, में उ'नेंगी पैह्लें पुच्छी लैन्ना कि तुसें डोगरी बिच ठीक लगदा नी? ते फिर में मतलब तकरीबन डोगरी प्रैफर करना। इ'यां मतलब होर बी बोलने आं, अदरवाइज इ'यां मतलब अस सोचने आं, मतलब में सोचना कि जेह्ड़े साढ़े लोकल लोक न, इं'दे कन्नै डोगरी गै बोलचै और एह् साढ़े कन्नै डोगरी बोलन। अगर बाई चांस असें आपूं चें डोगरी निं बोल्ली ते फ्ही इत्थुआं पंजाब दे जां दिल्ली दे जां बाह्रै दे लोकें थोह्ड़े आनियै बोलनी। बिल्कुल। अस कम से कम मतलब अग्गें पिच्छें लोकें ने नेईं बोलचै, आपूं चें ते बोलचै ना। बिल्कुल जी। ते अगर थुआढ़े घर परिवार दी गल्ल करचै ते उत्थै बी तुस डोगरी दा गै जेह्ड़ा ज्यादा बोलचाल करदे ओ? बिल्कुल डोगरी बोलने आं अस, बच्चें कन्नै डोगरी बोलने आं। बच्चें गी शुरू बिच हिंदी बी वैसे सखाई ही, की के बचपन बिच ऐसा होंदा ना, थोह्ड़ी ओह् करना पौंदा, लेकिन बिल्कुल डोगरी बोलने आं अस। बच्चे बिच आपूं च हिंदी बोली लैंदे, साढ़े ने फैमिली च, मतलब परिवार च डोगरी ऐ। ते औने आह्ले समें दी अगर गल्ल करचै, कोई होर थुआढ़ा प्रोजेक्ट जेह्ड़ा तुस आवा दा होऐ कोई थुआढ़ा लोकें लेई? दिक्खो, मेरा प्रोजेक्ट चला दा इस बेल्लै, ओह् बी डोगरी गीत न। इक ते में सोचा ना कि डोगरी गीत गै ऐ, ओह् डोगरा कल्चर उप्पर ऐ। जि'यां समझो कोई मतलब कंढी टाइप जां ग्रांऽ बिच जेह्ड़ा रैह्न सैह्न ऐ, अज्ज ते बड़े घट्ट मतलब जगहां न, लेकिन अज्ज बी कुछ हैन ऐसियां, मतलब जित्थै मतलब पानी दूर ऐ ते ओह् इस स्हाब दा में मतलब बनाए दा ऐ कि मतलब जेह्ड़ी धियां भैनां मतलब पानी लैन जंदियां न, होई सकदा उ'नेंगी 4-4 किलोमीटर बी केईं बारी चलना पौंदा। ते ओह्दे बोल होने न, "चुक्की लम्बू पानियै गी जंदी ओ, लम्बे पैंडे ढक्की नेईं चढ़ोंदी ओ।" बहुत बढ़िया जी। ते एह् अजें होएआ निं ऐ वैसे, लेकिन आई जाग, थोह्ड़ा टाइम लग्गना इसी। ते अस जरूर आखगे कि अंत बिच कुछ दो अपनी जेह्ड़ी कविता दियां पंक्तियां सनाओ और ओह्दे कन्नै गै अज्ज दी साढ़ी जेह्ड़ी वार्तालाप ऐ उसी विराम देओ। ठीक ऐ, इक कविता में डिस्ट्रिक्ट, जिला रियासी उप्पर गै लिखी दी ऐ। जी, जी। और ओह्दा जियोग्राफिकल टापोग्राफी ऐ ना, ओह्दे उप्पर लिखी दी ऐ। ते ओह्दे में तुसें चार लाइनां सनाई ओड़ूं। जी, जी। ओह्दा एह् ऐ, अद्ध पद्धरी इस लाकै दी, जेह्ड़ी पंबलै जाइयै मुकदी ऐ। अद्ध पद्धरी इस लाकै दी, जेह्ड़ी पंबलै जाइयै मुकदी ऐ, उस पासेआ गूलै दे प्हाड़ें दी रींघ इत्थै आई रुकदी ऐ। बड़ा शैल सोह्ना शैह्र इत्थै, चन्हां जिस दे चरण धुआंदा ऐ। एह् नगर जम्मू कश्मीरै दा, जेह्ड़ा रियासी शैह्र खुआंदा ऐ, जेह्ड़ा रियासी शैह्र खुआंदा ऐ। बहुत बढ़िया। हां। ते बिल्कुल अज्ज अस थुआढ़ी मलाटी जेह्ड़ी अजीत जस्याल जी हुंदे कन्नै करवा दे आं। ते कवि गै होंदा जेह्ड़ा अपनी चंद पंक्तियें कन्नै गै पूरा समाज दा इक नक्शा खिच्ची दिंदा ऐ। ते अज्ज दी साढ़ी जेह्ड़ी मलाटी इं'दे कन्नै कैसी लग्गी, अपनी जेह्ड़ी राय कमेंट दे माध्यम कन्नै जरूर देओ। जै डुग्गर ते जै डोगरा।